वो लड़की के शादी कहीं और तय हो जाता, मालिक आई बात लड़का का पता नहीं थे। सेज वो लड़की अपने मर्द के संग बैठल बिया, सुहाग रात के दिन बा। कैसे मेरा रुपए हंसत रे, सुहाग रात के दिन भाई दांत चियर दिया। सुहाग रात के दिन बा, लड़की रोत या कहते कि रजो बलमवा हो तारा मर्जी बाज भर तू कुछ कल, बाकी हो फजीरे हो प्रेमी के लगे जाए तो जे खराब बिना ए राजा देखी ले तो भोजनो रखनो ना खाई ले। उ लड़की के मालिक रो रो के देखी कवना भाव में कहती है कैसे हो अरे की मर्जी बाटे कुछ कला, मर्जी बाटे कुछ हर की मर्जी बाटे कुछ कला। अरे सुहाग रात भार में कि हमरा बुनाए सैया कि केहू बा दीवाना नहीं हाल में। ये मालिक उ लड़की रो रो के कहती है कैसे हर की मर्जी बाटे कुछ कला। मर्जी बाटे कुछ मर्जी बाटे कुछ मर्जी बाटे कुछ मर्जी बाटे कुछ काला। हर सुहाग रात भार में कि हमारा हबना सुहाग रात भार में हमारा बुनाए सैया केहू बा हम बरस के ना करत रह ओ प्रेमी कैसे बोल कि तोहरा से पहिले बानी केहू के हम जान हो कि मुनु के मन ले बानी दिल से भागावान हो पहिले बानी केहू के हम जान हो कि बोलू के समन ले बानी दिल से भागा
तोरा के गला घोट के मार देती ओ हो कि बदमानी राजा जी कि जन दे सजा जी बदमानी राजा जी जन दी सजा जी कि बदमानी राजा जी अरे यही रे उमार में कि हमरा होना थोड़ा से कौन हम गलती करें जीवन को कौन फलिया भोला जी बलिया वाले भैया के प्यार हमेशा रहे भैया के मित्र हमें भोला यादव कलकारों के जान हमारे बड़का भैया भोला यादव जी बागी बलिया हमारा बड़का भैया के मित्र हवे भैया के स्वागत अभिनंदन और परिवार से बड़ा ही अच्छा लगा बाबू रो मत काहे कि तू अरुण भैया ई प्यार करके फंस गल बाड़े रोवा तारे तमे गलती तहरे बा कि तू राष्ट्रीय जनता दल राजद के लभर हवा आई बहुजन समाज पार्टी के माल पटोले बड़ा देखा बुल्लू पहले बिया तारा को उल्लू बनावती है आखिर वो प्रेमी के कैसे बुलाए काहे जेकरा बिना खुद हाजी शरीर कहीं के ना रहो वाह ए सही आज का हो उधरा लगे जाए जा खिरत के बाहर खाती तो आई बहने और खाती तोहर आई रही बन के कि वो नुका सरिश्ता बट जन्म हो जाना उनका रिश्ता बावे हे भोलमुआ तारा मर्जी बात कुछ कल आज के रात तारा नवे शरीर छौ बाकी होत फजीरे उधरा लगे जाए बदमानी राजा जी काहे से कि जन दे सजा जी बदमानी राजा जी हर यही रे उमार में कि हमरा होना कि केहू बाप दीवाना वाह देखिए है मोहब्बत पूरा धन